सब्सक्राइब करिए हमर चैनल ला झट से, घंटा बजाइए खट से, ताकि आप तक हमर वीडियो पहुंच सके फट से। कोन हरे यार, भरी नींद में डिस्टर्ब करत हे? हेलो। हेलो। हाँ, कहाँ हस रे टूरा? अरे, मैं हा तो घर में हवों। हाँ, आ तो जल्दी तेहा, मैं हा तोर इंतजार करत हों। अरे यार, अब्बड़ के ओंघासी लागत हे, मैं नइ आत रहंव अभी। हव, ओंघर्रा मन कस तेहा दिन भर सुतत रह। उठ जल्दी बिस्तर ले, अउ तैयार होके जल्दी आ। अरे काबर वो, का होगे बता ना? का होगे? कतिक दिन होगे ते मोला एको कनी घुमाए बर नइ लेगे हस? आज मोला पिक्चर देखे के मन लागत हे, ते जल्दी आ। अरे काय पिक्चर वो? मोर फेवरेट हीरो करण खान के ससुराल पिक्चर लगे हे। अरे वाह, अइसे का? ले त मैं तुरते आथों। अरे यार, अब ये टूरी ह फेर पैसा खर्चा करवाही। ये टूरी चक्कर में ना पगला गे हों सही में। चैन से जिए खाय ल घलोक नइ देवत हे। जात हों दाई ला मांगहूं पैसा। ए दाई, ए वो दाई। हाँ, काय रे टूरा? दाई, पैसा दे ना वो। काबर रे टूरा? ससुराल जाबो, पैसा दे ना वो। अई हाय दाई, ए टूरा कोन टूरी सन भगा के शादी कर डरिस? हमर खानदान के नाक ला कटा डरिस। हत रे लेड़गू नहीं तो, एकरे सेती तोला पाल पोस के बड़े करे हन रे। हाँ, फालतू में ते लउहा मत ले। मैं हा ससुराल पिक्चर देखे बर जहूं कहात रहेंव वो। अई हाय दाई, डर्रा गे रहेंव मैं हा। हमर छत्तीसगढ़ी हीरो करण खान के पिक्चर ससुराल आवत हे टाकीज में। ले बने हे बेटा, जा ते पिक्चर देखे बर जा ना, तोर बाबू के खिस्सा ले पैसा लान के देवत हों तोला। हव, बन जाही, बन जाही। अरे आज बाबू नइ हे तइसे लागत हे, जात हों यार, बाबू के फरफट्टी ल धर के लेगथों चुप्पे ले। अरे वाह, आज काकर फरफट्टी ला मांग के लाने हस रे टूरा? अरे तो मोरे फरफट्टी हरे वो मंटोरा। अच्छा, पहिली त मैं कभू नइ देखेंव तोर फरफट्टी ला। हाँ, वो का हे ना, मैं जादा शोबाजी नइ करंव, तेकरे सेती। भइगे, भइगे, मोला मत बता, ते कतिक टेस मारथस तेला मैं जानथों। चल अब जल्दी पिक्चर देखे बर जाबो। हव, हव, चल, चल, जल्दी बइठ फरफट्टी में। हव, हव। हाँ, चल, अब मैं बइठ गेंव। हव, हव। अई का होगे जी, तोर फरफट्टी काबर चालू नइ होवत हे? भइगे रे, तेल ह उरक गे तइसे लागथे। अई का होइस, जल्दी बता ना, पिक्चर के टेम ह होवत हे। अरे कुछु नइ होय हे वो, टंकी में एक कनी कचरा निंगे तइसे लागथे। अई त घर ले बने फरिया में पोंछ पाछ के नइ आ रते अपन फरफट्टी ला। आरुग कोढ़िया तो हरस, एक ठा काड़ी काड़ी नइ कर सकस। ले ना रे टूरा, जल्दी तोर फरफट्टी ल चालू कर, मोर फेवरेट हीरो करण खान के पिक्चर निकल जही। हव, हव, करत हों, करत हों। मोर पिक्चर भर निकले रहय, तब तोर बूता ला बनाहूं। ए, सुन ना वो मंटोरा। हाँ ले, काय बता? एक कनिक मोर फरफट्टी ला ढकेल ना। का केहे? एकेच कनिक लागही वो, एकेच कनिक। तहन मोर फरफट्टी चालू हो जाही गऊ। टूरा नहीं तो, मैं तोर खतहा फरफट्टी ला ढकेलहूं, इही काम रहि गे हे मोर करा। ले ना वो मंटोरा, एक कनिक ढकेल दे, नहीं तोर पिक्चर ह निकल जाही। अई हाँ वो, अब मोर फेवरेट हीरो करण खान के पिक्चर देखना हे त ढकेलेच ला पड़ही। बने जोर लगा के ढकेलबे। हव, हव। हाँ ले चल ढकेल। हाँ, हाँ, चक्का ढुलत हे, ढुलत हे, जल्दी चालू कर। एक कनिक वो, एक कनिक अउ लागही, एक कनिक अउ। ले ना रे टूरा, तोर फरफट्टी चालू होबे नइ करत हे, मोर हाथ गोड़ में थकासी लाग गे। बस थोड़किन अउ, अपन फेवरेट हीरो करण खान के पिक्चर देखे बर थोड़किन मेहनत तो करे बर लागही ना। हाय दई, अब्बड़ थकासी लाग गे। तोर खटारा फरफट्टी तो चालू होबे नइ करत हे। भइस, भइस वो मंटोरा, अब ढकेले ल नइ लागे तोला। त तोर फरफट्टी तो चालू नइ होइस, अब कइसे करबो? अरे जखी, फरफट्टी में तेल रही तब तो चालू होही वो। का केहे? तोर फरफट्टी में पेट्रोल नइ हे? हे हे, उरक गे हे वो। ते इही कर रुक, मैं गाड़ी में पेट्रोल भरवा के आथों। हत रे टूरा नहीं तो, अतिक धुरिहा ले ठग्गू बना के ते मोला अपन खटारा फरफट्टी ला ढकलात लाने हस। आज तोर सेती मोर फेवरेट हीरो करण खान के पिक्चर मिस होगे। अब तोर बूता ला मैं बनाथों, रुक। जय जोहार संगवारी मन। 3 जनवरी के हमर छत्तीसगढ़ी सुपरस्टार करण खान के फिल्म ससुराल आवत हे, त आप मन ला झारा झारा नेवता हे, अपन नजदीकी सिनेमा घरों में जाइए अउ ससुराल फिल्म के आनंद लीजिए। अउ मजेदार छत्तीसगढ़ी कार्टून वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करव। जय जोहार, राम राम।